जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। त संगवारी हो, कैसे हो आप मन, कमेंट करके जरूर बताहू। त आज एक बार फिर आप मन बर धमाकेदार ब्लॉग वीडियो लेके आए हन संगवारी हो, अपन महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर। अभी तक अगर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, त मस्त मस्त छत्तीसगढ़ी महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर, डेली के ब्लॉग वीडियो देखे बर मोर चैनल जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो मोर चैनल ला संगवारी हो। त चलो आज के ब्लॉग वीडियो ला शुरू करथन संगी संगवारी हो। ब्लॉग में आप मन ला जाने बर मिलही कि हमन कहाँ जाथन अउ कहाँ जाए बर सामान पैक करत हन संगवारी हो। त देख सकथो आप मन ह, मैं ह बैग ला निकाल रहे हूँ, एमा करहूँ सामान ला पैक संगवारी हो। त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू, बहुत ही जबरदस्त होने वाला है आज के हमर ये ब्लॉग वीडियो ह संगवारी हो। पीस हो है त एक ठन वहाँ दे फेंकाए, वो धोवाए उवाए नहीं, पूरा इसने पड़े है। त अलमारी से कपड़ा निकाल। अउ मौसम है एकदम, देख सकथो संगवारी हो, एकदम बदली बदली करे है। देखो हमर घर के खिड़की में चिड़िया आनिया रानी आहे। रोज के रोज इहाँ चिड़िया मन आके बैठ जाथे, सुंदर सुंदर चिड़िया मन आके बैठथे संगवारी हो भारी। तो मैं हाँ ये मोर बेटा कपड़ा मन ला जोरहूँ, मोर ला जोरहूँ, पूरा बैग ला पैक करके रखत हन संगवारी हो। कौन कौन से कपड़ा ला लेही, पूछ पूछ के जोरहूँ। मोर बेटा स्कूल ला आही तभी स्कूल गे हे, अभी निकल जात हन संगवारी हो। कहाँ जात हन आप मन ला ब्लॉग वीडियो में बताबो, त पूरा ब्लॉग में बने रहू। ये हरे मोर बेटा के जींस, जेला अभी हमन शॉपिंग करे बर गे रहेन तब ले हन। भारी कपड़ा वपड़ा फाड़थे मोर लइका संगवारी हो, भारी। हर 2 महीना में एकर बर नवा नवा कपड़ा लेवत रहिथे ओकर पापा ह, बड़ कपड़ा फाड़थे ओहा। अउ एकदम नवा जींस रखाए छे, ये छोटे बाबू पहन के जाही। तो चलो, एक जोड़ी नवा कपड़ा उरा रखाए छे, तो सब ला पैक करहूँ संगवारी हो अभी। आज पापा कैसे नहीं गए? कैसे? पापा काबर नहीं गए ऑफिस? ऑफिस तो गे तोर पापा हा, कार म गे हे, बाइक म नहीं गे। चल, तोर कति कति कपड़ा ल जोरे बर हे, बता भाया। सब ला। सब ला मतलब? काली जाबो। त काली जाबो। पापा मैं पूछे। चल, कति कति कपड़ा ल जोरे बर हे, बता बेटा। चल, त जा, आज कपड़ा उपड़ा चेंज कर, त खाना पीना खा, चल। चल, बता ना। फट गए हे। ये शुक्रवार अउ कल हे गुड फ्राइडे, त मोर हस्बैंड के भी छुट्टी रही संगवारी हो, त एकर पूरा फायदा उठात हुए वही किहिस हे संगवारी हो, मैं नहीं कहे हूँ कि चल करके, वही किहिस हे छुट्टी हे त चल अभी घूम के आ जाथन ऐसे कि वैसे भी ओकर ऑफिस से छुट्टी बहुत कम मिलथे संगवारी हो। त अभी हमन ह सामान ला पैक करबो, मोर बेटा भी आ चुके हे, तब फिर संगवारी हो शुक्रवार के हमन ह जाबो अपन मइके। देखा संगवारी हो, मोर बेटा करेस्तानी इतना ज्यादा शैतान है ना, स्कूल अइसे अउ पूरा मोजा ल कहाँ फेंके हे, I card, कपड़ा वपड़ा सब ला कहाँ फेंके हे। अउ या हा देख, अंगूर हा आधा किलो लाय रहिसे एकर पापा, सब ला खा दे हे। अब ये दतकी कन ला हमर मन बर बचा हे। ऐसे तमाशा है मोर बेटा के भारी। चल चल जल्दी कपड़ा पहिन, चल मैं जोरन लगबे। संगवारी हो, सामान पैक करत करत 1 घंटा हो गे। मैं 12 बजे के धरे रहे हूँ, अभी 1 बज के। अब मोर बेटा हा स्कूल से आ गे हे, ओकरो सामान ला मैं हा जोड़ डरे हूँ। वो खेले बर भाग गे, कौन हेल्प नहीं करत हे। मोर छोटे बेटा सो हे, अउ मैं एती देखो बचे हुए कपड़ा मन ला जोरत हूँ संगवारी हो। त मैं हा ज़्यादा दिन बर नहीं जात हूँ संगवारी हो, कि काबर कि नौकरी वाला आदमी मन ला त हमन जानथो ज़्यादा छुट्टी मिले नहीं। त सिर्फ 3 दिन के पहली से मोला बता दिए कि 3 ही दिन रहना है करके, ओकर बाद फिर हमन हा वापस आबो संगवारी हो। ज़्यादा दिन नहीं रह सकन, अउ लोग लइका मन हा स्कूल घलो जाथे संगवारी हो। त देख सकत हो, मैं अपन सामान ला पैक करत हूँ, अउ 3 दिन बर ही कपड़ा लत्ता धर के जावत हूँ। 3 दिन ही रहना है, त एक जोड़ी, दो जोड़ी, तीन जोड़ी सूट धरे हूँ, अउ एक दो ठो साड़ी बस पकड़हूँ संगवारी हो। त देख सकत हो, त अभी मैं हा पूरा सामान ला पैक करत हूँ। ये फिर ओकर बाद अउ बाकी सामान मन ला जोरहूँ संगवारी हो। त पहिली संगवारी हो, हमन बाइक म जात रहेन अउ चार चार झन हो जात रहेन, मैं, अनु के पापा अउ दू दी झन लइका अउ दू ठन बेग घलो हो जात रहिस संगवारी हो। त बनत नइ रहिसे। त अनु के पापा कहाय, मैं जब भी कार लुहूँ तब भी जाहूँ ससुराल कहिके। अउ देखव संगवारी हो, जब भी कार लिसे तब भी लेगत हे मइके मोला संगवारी हो। तीजा बर मोर भाई मन आय रहिस, ओकरे गाड़ी म गे रहेंव, ओकरे कार म। अउ अभी हमन अपन गाड़ी में जाबो संगवारी हो। त जेला कहिस हे ओला करिस हे, अउ अपन ह बहुत दिन बाद जात हे अपन ससुराल। ये ला एक ठो साड़ी पकड़े हूँ संगवारी हो। ये जो साड़ी आप मन देखत हो ना संगवारी हो, ये मोर करवा चौथ के साड़ी। अगर आप मन हमर पूरा ब्लॉग ला देखत होहू तो जानत होहू, ये मोर करवा चौथ के साड़ी है। 2 दिन 3 दिन ही रहिथव संगवारी हो, अउ ना जोरे बर अब्बड़ कन सामान ला जोर डरथव। रहे बर एके दिन 2 दिन रहिथव, सामान ला अब्बड़ कन धर के लेग जथव संगवारी हो। पता नहीं काबर, लेकिन जोर डरथव अब्बड़ कन ला। त एक सेट चूड़ी बस ला पकड़हूँ मैं हा, ये साड़ी के मैचिंग वाला ला। अउ साड़ी पिन, साड़ी ज़्यादा पकड़त नहीं हो, त एके ठन साड़ी पिन पकड़हूँ, ये वाला ला। ये वाला मैच होही, ये वाला ला पकड़हूँ या फिर ये वाला ला। कोई भी रोए लगाए से काम, एक ठन कोई भी पकड़ लूँ। अउ बिंदी होगे, साड़ी पिन होगे, अउ चूड़ी होगे, अउ क्लचर वचर नहीं पकड़ो। एक दिन 2 दिन रहे बर एक ठन दो ठन म काम चल जाही। क्लचर से ज़्यादा बो मोला अच्छा लगथे संगवारी, तो एला रख लेथन। अउ ठोस साड़ी पिन होगे, चूड़ी अउ कंगन बस वो डालना है। हाँ, चूड़ी भी पैक होगे। संगवारी हो, 12 बजे जोरत जोरत देख सकथव, घड़ी म आप मन मैं दिखात हूँ के बज गे, देख सकथव 1:30 बज गे पूरा सामान वामान के जोरत ला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस इही मेर खत्म करत हूँ। बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो। अउ आज हमर संगवारी हो, अगला वीडियो ला देखे बर भुलाहू झन, माइके के ब्लॉग ला संगवारी हो। तो चलो मिलहूँ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो।